सेवालाल महाराज की जय। कत वाज तार थाळी रे नंगारा कत। DJ Yash Kusal. कत वाज तार थाळी रे नंगारा कत। वशिष्ठ लक्ष्मण चैतन्य महाराज हरित क्रांती घडायला असे महानायक वसंतराव नायक अन पाचोड तांड्यातील नायक, कारभारी, पुढारी, आसामी, माता भेन, सरपंच, पटल्या, जवान, लावा, लष्कर, गोरभाई, परगामेती आये भेजगुण, पई पामळ, माता भेन, सही सगासे। आज मेलेच नाही होता? हाव। मग तांड्या मा रात्र थोडा लोक ये पई पामळे बी नी। महाराज लोक दिशेत छे महाराज। जो कार्यक्रम जसे अटल सिंग महाराजेरो जयंतीर कार्यक्रम छ कोनी? पुण्यतिथी। पुण्यतिथी। हा, पण जयंतीच होती नी। मग मारो हुक्को काही बा। 71वी जन्मोत्सव कार्यक्रम, जन जयंती कछ। धन्य तांडेर महिमा। अब हम रोजीच फरते हिंडरेचा, पाचवी तेरवी भंडारा कमी झडपाचा, हम पाचवी तेरवी ज्यादा चालच। हमें जीवता जीवती बलारे कोनी, लोक मर जाव जना बलावच। हा। पण कती 100 लोक, 150 लोक बेठे रच। अब तमार घळघळच पब्लिक दिकारी छे, तो झोक देखन हम भी भजन करेवाळ लोक छे। हा, आगे डाया देखन बोलाछा। हा। तो तब हमें आमंत्रित किदे जेर बदल धन्यवाद। अजिन हमार नंतर कार्यक्रम करेवाळ हमार गुरुबंधु जगदीश महाराज आसोला, येंदुरो कार्यक्रम हेवाळो छे। गोरबाटीर कोकिळाच मिठो दाग आवाज छे। अब म नानक्या असो जो मार बजेट ती बोलू छु बा। हा। अब हुकवा काही भेजाय तो माफ कर दीजो। चुकई गो तो तमार पदरेम झल लीजो। अन चुकई गो तो माफ न किदे तो मग गाडी लेना आयचु रातोणा धासेन काही वेळ लागेन द्या। पण माफ करत दो छो। तमारो शेरो पगेर आशीर्वाद लेनताणी मारे छोटे से भजनेन सुरुवात करू छु। अन तम जर मोकळे चोकळे मस्त हमेन मोकळे छोड दिने तो हम तो यार मस्त कार्यक्रम काढाचा। अजिन एक हमा सोबत एक कवी आमेलो छे, अरुण महाराज पांडुरनाकर, ओर सुद्धा कार्यक्रम हेवाळो छे। तम मस्त शांत चित्तेती सांभळो, हम भी मस्त बोलाचा। अन हेटे दे महाराज सेवा हानु किदे म्हणजे हमारो फिसक फासक हे जाव। सेवालाल भगवान की, जेतालाल महाराज की, तुकाराम महाराज की, अटल सिंह महाराज की, धर्मपिता रामराव महाराज की, वसंतराव नायक की, गुरुदेव बाबूलाल जी महाराज की, गुरुदेव भाई सब संतन की। से मनक्या मनक्या की जय करो बन बाई मनक्या थाम। सेवालाल महाराज की। अब तम मत बोलो। सामकी याडी की जय। सुमारु भरोसा मारो। वादी माय नमन कीदे। मुंड्यांग बोले तो लाखों लोग देखच। हाँ, महाराज, तमार काई बरोबर छे काई, काई बोलते इंटरेस्ट करन चमकन बोलणो लागच। हाँ, हाँ, ये टांडरेती आजीन कार्यक्रम हमारो कमी वेरो छे। आणि ई टांडरो काई हानु गुंडाळन मेल दिनो तो वचकळ वाचकळन मस्त बोललाच। हानु खेळलाच हमारो। हाँ, कर्मा देवी नमन कीदे। वा, वा। आवो देवी मेवी आयनी दे। आयनी, आयनी। हाँ। अब आपण देव छा ना, आपण देवी छा। वा, वा। आपणेन आपणो कारभार चलाणो लागच। ए बेटे जकोण देव छे, हाँ। आणि ये बेटी जकोण, ये बेटी जकोण, ये बेटी जकोण देवी छे। वा रे वा। देवे कंती देवी आई छे, देवी कंती देव। देव आय छे। आंगाडी कोण आयच को बा काई शिको। हाँ, वोर वोर मालूम। वोर हिसाब आपणेन काई मालूम छे? छेनी, छेनी। हाँ। पण येच देवी छे। हाँ। बाबा लातरी भली देवीन बलाई, वो देवी आयनी। हाँ, हाँ। देवी भागवतेम देखे तो 108 देवीर नाम छे माई। हाँ। कतरी? 108। 108। पण हमेन छे ओतरी पाट। पाट। हमेन छे निवळ सात आठ। हाँ। पण ले ले हिंडरे छा। शाबास। हाँ, माबाल बलाय जको। हाँ। गोरमाटीर देवी नाम महाकाली। महाकाली। गोरमाटीर देवी नाम महाकाली। महाकाली। हाँ। जेरकन तीन तालेर किली। हाँ नी। दाना दैत्यान पगेट दाब मेली। हाँ। ऊ हेगी महाकाली। वा रे वा। चंद्रपुरे सुती महाकाली। हाँ। माऊरगडेन बेटी महाकाली। अन ओज महाकालीरो अवतार ये बेटी जकोण छे। अच्छा, अच्छा। पण कन्ना? कन्ना? ओसो वागियो जना। जना। ए मासी। हाँ। काय होगो? थांबा न दर्शन। हाँ, काय होगो? तमार काई रामायण रेनी, श्रीमद् भागवत कथा रेनी, सेवाभायार कथा रेनी। या शांती, पंचीर बोडीच काई या। वो नजवियन न दाणू या। मार वोस काई रे तो जन्नत तेरे तीन करते आधी घाल दिनी लोक घरे लुडीन मोकळ वेगी। हाँ बा। आता तरी सामळन लो दर्शक। मस्त रे, अशी जातेरी। दर्शक सामळो। हाँ, तम छो महाकाली। हाँ। ओ महाकाली देख चाहे या महाकाली देख। देख। तम छो महाकाली। हाँ। पण कन्ना? कन्ना? ओसो वागियो जना। जना। हाँ, आतेरी ठीक छे महाकाली। मस्त छो। मनो जना एक माटी केरो तो महाराज। हाँ। आतेर बाई मनक्यान काई मत केस। हाँ, हाँ, काई मत काई मत। आतेरी बाई मनक्या भारी जाची कला। घणी आची। मग कु काई र? हाँ। नणद काई पामणी आवगी तो 15-15 दन जाय देनी। हाँ नी। साडी पकड पकडन खेचच कला। खेचच कतो। भावे जो। हाँ। 8 दने 15 दने पामणी आवे जो। हाँ। हाँ, हम हेट जमीन सोचा तम पलगे सोवे जो। हाँ नी। हाँ, पोळी पामणचारी खावे जो। परबाती साडी फेट्या लेन जावे जो भाव जो कच। हाँ। मग आचीच भा। मस्त। ठीक जातेरी महाकाली आचीच दिकारी छे। हाँ। नी तो कती कती महाकाली, अबेरी महाकाली, हाँ। अबेरी महाकाली। हाँ। काकेम परस घालन हाटेन अरविंद चाली। चाली। अबेर महाकाली। हा। लगारीच सपाटन पावडरन लाली। लाली। अबेर महाकाली। हा। घरेम कमी ज्यादा सासूती, ससरेती, जेठेती, जेठाणीती, नणदेती, नणदोईती, शेजारीती, पाजारीती कमी ज्यादा वेगो। हा। मुंडेन इंटरी चापड चोपड करन सारी खानदानेन जेलेम घाली। जय। महाकाली। याची छ रे महाराज, ये तू काई मत तू। याची छ। हावा, मस्त। ये दिकारी कोनी वशी। हा, हा। पण एक दी दिकारीच कळते। हा। होटेल हसरी कोण जगो वशी। मात्र तागडीच भारी खराब। चलो जाईस तू। हा। न तो तमेन रीस आव जाय, तन को लागे टकर कांचा। हमारो कार्यक्रम हानूरो छ। हम, हा, लोक देखन बोले वाळा लोक छा। हा, तमज देवी स्वाडी। हा। रीस मीस मत करो पण। गोरमाटी देवी नाम तळजा। तळजा। गोरमाटी देवी नाम तळजा। तळजा। ए संसार माईती तळ तळ निकळी तो तमज छो तळजा। हा। उ तळजापुरेन बेटी तळजा। तळजा। हा, शिवाजीन तलवार दिनी तळजा। तळजा। हिंदू राष्ट्रेर बानी रकाडी याडी तळजा। तळजा। गोरमाटी घरेम चांदीर घडान कोतळी भांदन मेल मेले जको तळजा। हा वा। अन तमई वो छो तळजा। वो छो। पण कना हो छो तळजा? कना? केरी मट्टी प, केरी वाया प, असे भंडारे प, भजने प एक जाग भळजा। हा। तमेन भजन कीर्तन कळजा, तो तम हो छो तळजा। वा, वा, वा। नी तो कती कती तळजा। बाप रे। अबेरी तळजा। हा। दसरायम सारी घरेन सोयत राते 1:30 वाजता वकाळन खावच कळजा। जय याडी तळजा। ये छे। ये छेनी पण। आची छे माळकरी जातेर छे। आता शेज माळकरी छे। हा, कतरी कतरा सुद्धा माळकरी। हा, साई टांडो माळकरी छे। हा, वा। पण एक एक बाई काई करच, पाव भर बोटी लाय तो वंगार नाकी तो सीजी छ क न सीजी छ, सीजी छ क न सीजी छ। हा। पाव भरे माईती आदो पाव ओच खपकालच, वो नी काई। काई नी हो। कारण वो देवी नमन किरे, हा। भगवान सेवा भाया नमन करा, आणि भजन सुरुवात करा। नित नेमी गाऊ।